आमी व्हडे कुशलकायेन घेवन सान फ्रांसीस शावेराची परब सोमरोंगता. आख्या संवसाराक वचात, सगळे रोचणेक शुभ वर्तमान पुरगोटात. Go to the whole world and proclaim the good news. ही जेजूची आज्ञा आपणावून सान फ्रांसीस शावेर दुसरे कांयच चिंतिनासतना व्हडे उमेदीन आनी भावार्थान शुभ वर्तमान परगोटून एक व्हड मिशनार आनी जेजूचो खरो पाटलावदार कसो जियेलो.